लोटे काला नाग हो कछली गली सुन गया। भोजपुरी के विभिन्न लोकगीतन में कजरी एगो बहुत चर्चित और लोकप्रिय विधा हुए। गवनई में एक अर्धशास्त्रीय गवनई के दर्जा मिलल बा। भोजपुरी क्षेत्र में शायदे केहू वैसन होई जे कजरी के नाम ना सुनले हो। बरसात का मौसम आवते आ सावन चढ़ते भोजपुरी बेल्ट में कजरी गवाए लागेला। खासकर पूर्वी उत्तर प्रदेश आ एकरा से सटल बिहार के जिलन में कजरी के गवनई खूब देखे के मिलेला। कजरी में ज्यादातर श्रृंगार के गीत देखे को मिलेला, खासकर वियोग के। कजरी के गीतन में राधा कृष्ण के लीला वर्णन के अलावा देवी गीत भी खूब सुने के मिलेला। जहाँ तक कजरी के लोकप्रियता के बात बा तो कम बेश कजरी पूरा भोजपुरांचल में ही लोकप्रिय हो गई। हाँ, क्षेत्र भेद के आधार पर कोनो खास तरह के कजरी खास इलाका में ज्यादा गावल सुनल जाला। दरअसल गायकी के शैली के लिहाज से तो कजरी के भेद मिलबे करला, बाकी क्षेत्र विशेष का आधार पर भी कजरी के कुछ भेद बा। अधिका प्रचलन में भी कजरी का भेद क्षेत्र के आधार पर ही होवे। बात अगर क्षेत्र आधारित कजरी के प्रकार पर कही जाए तो क्षेत्र का आधार पर कजरी के 3 गो भेद होंगे: मिर्जापुरी कजरी, बनारसी कजरी और गोरखपुरी कजरी। एह में मिर्जापुरी या बनारसी कजरी कुछ ज्यादा ही लोकप्रिय होंगे और ओहू में मिर्जापुरी कजरी के लोकप्रियता कुछ ढेर बा। बनारसी कजरी अपना अक्खड़ पन्ना बिंदास बोलन के चलते मशहूर हुए। एकरा अलावा लिंग भेद के दृष्टि से भी कजरी के 2 गो भेद मिलेला। एगो जोना के लड़की मेहरारू सब गावेली सब और दूसरा जोन पुरुष समाज गावेला। हालांकि बहुत सारा मशहूर कजरी ऐसन भी बाड़ी सब जोना के मर्द मेहरारू सब गावेला।
बनावट यानी रचना विधान के दृष्टि से भी कजरी के दू गो भेद मानल गई बा। पहिलका चौलर या चौलीर, एह भेद में 5 फूल या 4 गो बंदिश होखेला। 5वां फूल पर कजरी खत्म हो जाले। अक्सर गुनगुनाए वाला कजरी चौलीर होली से आ एक कजरी के ज्यादातर महिला वर्ग गावेला। चौलीर के पारंपरिक कजरी के रूप में भी मान्यता है। रचना विधान के नजर से कजरी के दूसरा भेद शायरी कहाला। शायरी चौलीर का बनस्पत कजरी का तनी नया रूप हो गए। एमे बंदिश पर कोनो बंदिश नहीं थे, मतलब एकरा में बंदिशन के संख्या निश्चित ना रहेला। ई कोइयो गो बंदिश में गावल जा सकेला। कजरी के ई रूप ज्यादातर पुरुष वर्ग में मशहूर हो गए। एकरा के तेज आवाज और ढोल नगाड़ा के साथे गावला पर ज्यादा रंग जमेला। चौगुन में बिना चौगुन का मुझे पेट ना भरे। भरपूरी हो गया चौगुन ना हो गए गोरी भाग ना बनी चौगुन। हरी हरी मान ली में हनवा सखिया सारे है। कुल मिला के देखल जा तो थोड़ा बहुत अंतर का साथे कजरी के कई गो भेद मिलेला। बाकी में सबसे ज्यादा पॉपुलर मिर्जापुरी कजरी ही है। मिर्जापुरी कजरी का सबसे अधिका लोकप्रिय होखे के वजह एकर गीत आ गायकी के शैली तो हइये है। कजरी के उत्पत्ति के कहानी से भी एकर संबंध हुए। खाली रे उसमें वैरायटी दूर नहीं सुनो। कजरी होला कतना चलते। अरे परदेश में जाही